इब चुप क्यों बैठ गया, क्यों बतावै भी का, अक न्यू बैठा रहेगा तू? देख बाबू, बात इसी है, महीना सारा कोनी होया ब्याह नै, घरां रोज कलेश रहण लग गया है। इस तै न्यारे हो जावां ना तो बढ़िया रहवांगे, अपणा न्यारा खा कमा लेवांगे। बहुत बढ़िया भाई, जमा सुथरी सोच ली है, इसी के उत लागी तम। तो बाबू रोज डंडा बाजै है, करां भी के फिर? बात कोई कोनी होंदी, उसका बतंगड़ बण्या पावै है। ठीक सै भाई, हो जाओ न्यारे। हाँ तो बुला लो आशू नै, कह दो उस ताईं। अच्छा, मैं बुला लूँ आशू नै। आशू, आ जाओ भाई। एक आध दिन की बात तो देखी भी जा, रोज की रोज की रामायण होगी या तो। हाँ बाबू, के कह? मैं के कहूँ, यो कह, न्यू कह न्यारे होवांगे। न्यारे होण की कह के भाई? ठीक सै, न्यारे हो जावांगे। सही ए तो कह, के गलत कह है? ठीक सै भी तो, जो सारे की एक ए राय है, मैं तो न्यू कहूँ, इन बहुआं के बाळक चीळक हो जाण दो, फेर न्यारे हो जियो। इब्बे क्यों बिजली कोनी पड़ी है? बाळक आळी के बात होती बाबू, जे न्यारे हो गए, बाळक तो फिर भी होणे हैं। अरे या बात तो तेरी ठीक सै, अगर न्यारे हो पाछे भी बाळक होंगे, फेर थोड़ी शोभा ही देवै, अर इब शोभा कोनी देंदी। तो बाबू, दोनों भाई एक दूसरा सिर फोड़ लेवांगे, फेर शोभा देवैगा के? सिर फोड़ण की के बात होती भाई, न्यारे होण की तो बात होई है, हो जावांगे बाबू, के दिक्कत सै? अब भाई ठीक सै, जो थारी सारे सलाह, न्यारे हो जाओ। ठीक सै तो बाबू, न्यारे हो जावांगे। फिर आज तक तम ए कमांदे आए हो, अर मैं भी इब्बे कमाण लग गया हूँ। किमे जिम्मेवारी इस पे पड़नी चाहिए, किमे जिम्मेवारी इस पे पड़नी चाहिए। जिम्मेवारी तो के होती, कर लेवांगे काम। हाँ तो ठीक सै, मैं भी करूँगा काम और तू भी करिए। हाँ तो ठीक सै बाबू, कोई दिक्कत कोनी, हम दोनों आपे कमा लेवांगे। अर बाबू, एक बात और सै, ये ठाली बैठी के करेंगी? सिलाई का कर लेंगी, किमे चार पांच गां बांध लेवां, उनका कर लेंगी। ओ भाई, गां गू कोनी बांधनी, मेरी बहू गोबर का काम करेगी के? पढ़ी लिखी सै या। तो फिर क्या हो गया, पढ़ तो या भी रही है। अरे तो कर दी ब्याही या तो। हाँ तो के जरूरत है भाभी नै करण की? टाल कर दे भाभी, छोड़। और ये गां गू बांधण की कोई जरूरत ना है। और भाई हम तो बाहर कमा लेवांगे, और या भी कर लेगी नौकरी, ठीक सै? कर लेगी भाई, क्या दिक्कत है? फिर हाँ, जितना तुम कमाओगे ना, थारा खर्चा पाणी काट के बाकी रुपये बाबू का अकाउंट में आओगे, और मैं भी जितने कमाऊंगा बाबू का अकाउंट में गेरूंगा। क्यों कमाऊं मैं? अकाउंट में पैसे बाबू के डालूं, मैं कोनी डालूं। क्यों, इसमें दिक्कत भी के है? अर वैसे भी कमाया किसके खातर जावै है? माँ बाप के खातर कमाया जाता होगा, बाळकां खातर कमाया जाता होगा। बेबे, तू होगी इतनी धर्मात्मा, मैं कोनी। इसमें धर्मात्मा की के बात है? राजी खुशी सीर में रहण लाग रहे थे, लड़ाई झगड़े किसके घर में ना होंदे। इसका यो मतलब थोड़ी है अक सारे अपणे अपणे रुपये बांटण लाग जा। हाँ बाबू, हो ल्यो न्यू तो न्यारे फिर। भाई मेरी बात सुणो, न्यू करो, जुणसा ब्योंत सै ना, वो बाहर बणा लो, जिसका ब्योंत नहीं, आपस में पीसे ले लो, इस झुंड में रह लो। आड़ै रहेगा एक जणा, दोनों आपस की बात नहीं, उरै रहणा, ठीक सै? इतनी जगह कोनी उरै। तो बाबू, एकदम इतने रुपये कित तै बणेंगे फिर? तो आपस में दोनों भाई बैठ के बतला ल्यो, को बाहर ला देगा थारे रुपये। ठीक सै बाबू, कर लें बात, कोई बात कोनी। ठीक सै भाई। कर लियो। तो तेरे पर पे तू ले लियो। आगे अपणा काम लाग जाओ। भगवान, या तो ऊंची और होगी, चढ़िया भी कोनी, चढ़ूंगी तो। चढ़ तो जाएगी माँ, इतने मेरे टांग कोनी चढ़ेगी। बेटा, सही कैसे बात। इन्हें नहीं, मैं देख लूंगा, के करण जा थी। अरे वो टूटी आ रही थी, रो मेरे पास गली भी कोनी, नलकी भी इसमें। पर गी खाली पड़ी है, देखूं थी बेटा। माँ, तन्नै बेरा पाणी लिकड़ नहीं जांदा इसमें ते। अरे, कोनी लिकड़ै, के बेरा, के बेरा वो नलके डट रहे और मशीन चलाई बैठी हो वा। हाँ, तो घणी प्लम्बर ना बण्या कर। प्लम्बर के बणूं थी बेटा, वा टी टी बाजण आळी मैं कहूं थी, वा घंटी सी बोलवा दे बेटा, भर दी, वा कह दे बंद करो। कौन सी या 5000 लीटर की है? 500 लीटर की पूरी है। भाई, लीटर लाटर तो मन्नै बेरा कोनी, जे भर जाएगी जब पाणी तो आंगण में जागा नहीं। तै तो बाबा सदा ए बावळी बात करे जा है। मैं न्यू कहूं नीचे पाणी ना जाणा चाहिए। और उन्नै देख तेरी छोरी नै के कर राख्या है। मेरी छोरी नै के कर राख्या है? के कर राख्या है? घर बसा राख्या है, ब्याह दी थी आधी, फर्ज उतरया अपणा। मेरी बात हुई थी उनतै। हाँ। और न्यारा न्यारा होण वाला चक्कर चाल रहा है उनका तो। बेटा, दो भाई होंगे, न्यारे भी होया करें, तू क्यों भड़क ले उनकी? किसी बात करे माँ तू? सही करूँ हूँ। जो साझे में सुवाद सै न्यारा में है के? अरे बेटा, मैं साझे में रह रह के देख राखे, सारे हाड तुड़वा लिए, गोबर के ताहले गेर गेर के खोलां, कदे छानी भेणी, कदे पाणी ल्याणा, खेत में रोटी ले जाणी। बेटा, मैं तो न्यू कहूँ, राम बचाओ साझे तै तो। हाँ, तो न्यारा में देख तो ले। हाँ। तू मेरे दुख की साथी, मैं तेरा दुख का, बस यो ही है, ना तो परिवार हो ना। हाँ। आगे पीछे घूम जा। मतलब के हो बावळा, आज दो आने तेरे कने सै ने, तो तेरे कानी देखेंगे ना, कोई बात कोन करे। कड़े भूल में सोवै है छोरा तू। आजकल ये टाबर इसे होशियार होशियार होए, और तेरा तो दिमाग पर पत्थर पड़ते जा मेरा ने। किसा दिमाग का, बूढ़ा दिमाग का। इसा दिमाग तो मेरा भी कोनी, तेरे वर्गा तो। बुढ़ा में तो बुढ़ा रहा है कोनी माँ, इब के बताऊं मैं तने। एक तो तू ये मजाक ना करया कर मेरे सेती, और फिर जद भी बोलेगा, जद चूंटकां नी बात बोलेगा। माँ, मैं कदे भी बोलने की कोशिश करूँ ना, हाँ, तो मेरी ओड़े बात रोक दे। मैं बताऊं, इब तेरी बात चल रही घर में, बेटी दी ब्याह, ये बेटा हो गया जवान, और तू बोल रहा है ना बेटा, वो सारी एक एक समझो मेरे छाती में लग गए हैं। ये बेटा तेरा भी घर बसाऊंगी मैं, चिंता ना करे मेरा चांद तू। जी ढाला, हाँ, बेबे बसा दी, ढाल तो बसाइए मन्ने। बेटा, आजकल बालक भी देख लिए, इसी बात कोनी, पढ़्या लिख्या सा तू। मैं तन्ने वा बात भी कोन रोकूं, पसंद तू कर लिए, देख आऊंगी मैं, और दाऊं ब्याह के ल्याऊंगी मेरे बेटा मोड़ बांध के। कोई ना माँ, पर तन्ने एक बात बताऊं, हाँ। 24 घंटे फोन पर उसतै बात ना करया करे, वा घर का काम किस टाइम करती होगी? बेटा, वा फोन करे जद ना ठाऊंगी तो आगे न्यू कोन सोचेगी, दे माँ मेरा फोन कोन ठावे। इतना तू भी तो सोच ले, इसा के सुसरा पूरा दिन फोन पर लागी रहे, घर में किमे काम कोनी, रोटी पानी कौन करे है? अरे सारे दिन कड़े फोन ठाऊं, घर तो मैं भी साम राख्या होगा। हाँ, मैंने चेक ना करे तेरा फोन है। फिर? 24 घंटे देख, उससे तो बात करती पाओ तू। उसतै न्यारी तो कोन करूँ बेटा। तो दिक्कत तो या है ना, ये ब्याह दी थ्या दी, अगला घर वो है। बेटा जी लाग जाएगा उसका, दाऊं मैं बात करूंगी तो, और ना जी कोन लगेगा। म्हारे वर्गी है ना, 6-6 महीने, 12-12 महीने पड़ी रहंदी, कदे चिट्ठी पत्री भी कोनी आती, काग भी उड़ के कोनी आया करता। मेरा हक कोन तने, अर मैं तने सोचूं सुख चला दिया, यो सरकार ने चलाया सै किसे ने, यो फोन आला। माँ बेटी बतला तो ले बेटा, मैं तो न्यू कहूँ सूं उसके खेड़े बसियो, फोन चलानी है। अरे माँ न्यू सुसरा ना चाहिए जिन्हें फोन चलाया। अच्छा रे, सारी उल्टी बोली जागा, बता के करूं। मैं तो सोचूं थी बेटा गाभरू हो गया, आधा दुख बंडा होगा, अर यो तो मारे है इसे आडे टेढ़े, मेरा कोन के आड़े लाई जा। भर गया टंकी, संभाल गया। रविंद्र, के बात होगी, बताओ भी गा। के बताऊं यार, तन्ने लठ कढवा दिया ब्याह करवा के यो। लठ कढवा दिया ब्याह करवा के? अरे मन्ने किमे गलत थोड़ी करया है। अरे या बात तू उड़ै अकेडमी में बता सके था। उड़ै बालक सुना रे, उनका के बताऊं तेरे ताई मैं। अच्छा, उड़ै मरेड़ा में कोई लुगाई पताई होगी तो रे? अरे वो सुनी जाएगी, उसके डांस ना है, वो भी आधा गाम नु बेरा पट लिया होगा। देख यार, इतनी कलह माचे घर में रोज, पूछे ना। पर इब मैं न्यारा होण की बात भी कर ली, न्यारा राजी भी हो गए, फिर वो तो न्यू कहूँ है, पर जो हम कमावांगे ना, म्हारे धोरै रखांगे। और मैं न्यू कहूँ कि अपने बाप के खाते में गेरांगे। किस तै, तेरी लुगाई तै न्यारा होगा के? अरे भाई तै। ओ तेरी का, घर इसा कोई घर है के जिसमें थोड़ी घणी ना होंदी हो, और थोड़ी घणी हो भी गई तो इब तू अलग होगा घर क्यां तै? अरे थोड़ी घणी कोनी भाई, बात बहुत ज्यादा बढ़ रही है। इसी के बिजली पड़ गई, बोल के बता दे किमे। तो बताण तो लाग रहा हूँ, रोले माचे हैं बिना काम के। रोले माचे हैं? और तो रोज की रोज माचे हैं, एक आधी बो होगी होगी। दिन में दो तीन बार रोला हो ले लगभग, और पड़ोसी मजे लेने लाग रहे हैं। थारे काकड़ बट्टे हैं के? अक जमीन जमीन का बंटवारा करना है किमे? हाँ, यह मैं चाहूँ हूँ। इसा तू था तो कोनी, इब के हो गया तेरा? हालातां ने बना दिया, के करूँ मैं इब? रविंद्र, वो तेरे तै फिर भी छोटा है, समझ ले किमे। अरे मैं तो समझ जाऊंगा, फिर वो तो कोन समझे, जे वो किमे समझे तो उसका जो बन्नो आ रही है, वा कोन समझण देंदी। मेरी बात सुन, छोटा भाई वो तेरा, और आजकल की बुआ तन्ने बेरा ए है। तो यार के करूँ मैं इस उलझन में, तू बता, लास्ट मेरा सहारा तू ही बना है। तो मैं तो गलत शिक्षा देऊँ कोनी भाई, मैं तो यह कहूँगा अपने घर में बैठ के बातचीत करो और जै किमे समस्या है तो उसका आराम तै हल करो। तो समस्या तेरे आगे बता दी, इसतै फालतू और के बताऊं? कह के एक एक बात तेरे व्हाट्सएप करूँ, आज इस बात पर कलह हुई है, इस पर न्यू आया है। मैं तो कहूँ भी कोनी, और दूसरी बात में इंटरफेयर करण का काम मेरा है भी कोनी मेरे भाई। अच्छा, मैं दूसरा हो गया तेरे खातर, हैं? अरे ठीक दूसरा सै भाई, बुरा टाइम आओ ना, सारे साथ छोड़ दिया कर। मेरी बात सुन, इतना लोगां ने ना नाज कोनी खावा, इतना मन्ने तेरे गेल नूण खा रख्या। ठीक सै, पहले भी साथ दिया था और आज भी साथ देऊंगा। तो के करना है, मन्ने वो बता दे। करना के थी, तेरे बापा ने बिठा के और दोनों भाई प्यार तै बात करो, जै जिस बल वो राजी हो, उससे बल तू राजी है ले। अरे भाई तो बात सै, अरे एक बात पर सहमति बनने को लाग रही। तो ना बनन लाग रही, जब उसके 2 रुपये फालतू चले जाओगे तो किमे बात ना, और जब तेरे 2 रुपये फालतू आ जाओगे तो किमे बात ना, सो तो दोनों घर के। हाँ, तो इसका मतलब फिर न्यारे हो जावां, हैं? मैं कोनी कहूँ न्यारे होण की। तू न्यारे होण की भी कोन कहंदा, और तू बंटवारा भी करण ला रहा, 2 रुपये उसका फालतू चल जाएंगे, तेरे का कम आ जाएंगे। मेरी कौन सी मानण लाग रहा? मैं तो न्यू कहूँ भाई, सारे घर के बैठ के और बातचीत कर लो, जुकर सॉल्यूशन लिकड़ै, उस बळे हल कर लो यार ले। ठीक सै भाई, एक बार और बात कर लूंगा मैं तो। कोई दिक्कत कोनी, तू एक मेरा मंगवा दिए। हाँ, कित जाओगी तू? कद? ठीक सै, मन्ने भी ले चलिए। अच्छा, कोई ना, तू कर लिए। आए। एक मिनट रुकिए, मैं करूँ, एक मिनट। हाँ, बोल। कोड बर की लाग रही है तू इस फोन के? कोड बर गई थी मैं बाड़ी में, अर ये कासण नू के नू पड़े। मैं तेरे ते बोलूँ जो तू मेरे ते बोलण लग रही? मैं किसी से भी बात करूँ या ना करूँ, तो तेरे के मतलब? तो बेबे सासरा है यो, मतलब मन्ने कोनी होगा तो किसने होगा? सासू कोनी आड़े, अक वा संभाल लेगी घर ने। कोई आ गया तो भूंडे लाग गए, के कहेगा? अक देख घर क्यूकर बिखरया पड़या है इनका। अपनी चौधर मत ना चला मेरे ऊपर, ठीक है? तू मांज ले, तू कर ले काम ने। तो इसमें चौधर आली कौन सी बात होगी? तू जब की फोन पर लाग रही है, एक आधा काम कर लेगी तो के हाथ टूट जाएंगे? अच्छा, अब मेरे काम पे भी तन्ने दिक्कत आगी, ना करूं, करूं। तू होती कौन है पहले तो ये बता दे, बोलण वाली? तेरे ते बड्डी हूँ, इतना तो बोल सकूं हूँ। बड्डी होगी, अपने लिए होगी, मेरे लिए ना है, मेरे घर की ना है बड्डी, ठीक सै? काम कर ले जब इतना वो दिख रहा है तो, मेरे फोन पे मतना इंटरफेयर लिया कर तू। तो इसा किस तै बतलाण लाग रही है? कोड बर लागी थी इस फोन पे? सारी तने बता दूं? तो बतानी तो पड़ेगी, घर में रहे है, नू तो है कोनी अक सारा काम मेरे ही मंड रहा है, मैं ही करूंगी। इतनी भी चौधर मतना जमा मेरे पे। मैं चौधर कोन जमाती, मैं आराम तै कहूँ हूँ और आराम तै पूछी थी, फिर भी लाग रही है चौधर मतना जमाओ, चौधर मतना जमावे। आगे तू आराम तै बोली ना है, तू तो सीधे आके है ना थोपी है तने तो बात। तो तने खुद ने कोनी दिखता अक मेरा घर भूंडा होया पड़या है? ठीक ठाक कर ल्यूं, बाहर का कोई माणस आ जाएगा तो म्हारी ए बड़ाई करेगा। तने इतनी शर्म आवे है ना तो तू खुद कर ले, मेरे ते मतना कहवे काम की, ठीक है? मैं तो करूंगी बेबे, मन्ने तो दिखे है। तू कर ले फेर, मेरी गैल माथा मतना मारे। बेबे, मैं माथा ना मारती, मन्ने सिर्फ तेरे ते आराम तै कही है, अर बाकी मन्ने तो करणा ही है। सही ए कहवै था तेरा जेठ, नू पार ना पड़े इस घर में। न्यारे होण की सही कह रहा था वो, हो जाओ न्यारे टाइम पे। तो हुई क्यों ना, हो जाती न्यारी। मैंने के कही थी तू न्यारी मतना हो? तम तो चाहो ना बेबे दोनों धणी बीर अक इस घर के वारे न्यारे हो जा, दो दरवाजे खुल जाए इसमें तै। तो तने के टेंशन है, जब न्यारा होने के लिए मैं राजी, मेरा खसम राजी, तू राजी, तो फिर के टेंशन किस चीज की है? हो जा न्यारी। इतना तेरी गेला माथा मारूंगी ना, इतना तो मैं अपना काम कर लूंगी। जै ने, फालतू बोलने लग रही। ए बावली बेटी, तने के शिक्षा दी थी मैं? क्यों दबे तू? अच्छा, तेरे ऊपर जोर जमावै है। मैं बताऊं के, दूर के धरे दिया कर, बराबर नहीं है। फिर तू सुणे क्यों सै? क्यों दूध लजावै बेटी मेरा? तने ये शिक्षा कोन दी थी, मैं तने न्यू कही थी खेंच के लिए सारे परिवार ने। तने सुणदी कोनी किसे की। क्यों? के तेरा जेठ लागे है, के जिठानी लागे है, के मतलब सै? बटेऊ के सेती ब्याही थी, सारा सेती कोन ब्याही तने। डांगर न्यू कह थारे दम पे बांधो, मेरे दम पे ना बांधियो न्यू कह। तन्ने कह सै, न्यू कह जाण दे, गोबर के गिरवाओगे तो हमें न्यू कह भाजदे भूंडे लागोगे। अर मेरी मानै ना बेटी, तो न्यारी कर दे, ठीक रहेगी। अच्छा बटेऊ कमाण लग गया, अर पीसे जोड़, अर ठोसे दिखा दाऊं। इसा सुसरा सै, सुसरा क्या जोगा हो तो बावली, सारे न काम होंगे। तन्ने कह था, क्यों? न्यू कह मेरी माँ ने खोल के ब्याही थी, काम करो तामी, काम करण खातर कोनी आई, बांधी कोनी मैं न्यू कह। अच्छा, बावले हो जाओगे न्यू कह, महलां की राणी रहूंगी न्यू कह मैं तो। अर बेटी शहर में रहिए, अच्छे फल फ्रूट खाइए मेरी बेटी, ना तो काली हो जाएगी गाम में। हाँ, बस बटेऊ बड़का होना चाहिए, तन्ने आग लगाणी है ढंग के। पड़ोसी, पड़ोसियां की क्यों सुणे तू? किम्मे कोन डरया करे पड़ोसियां तै, पड़ोसी तो लिकड़े लाण के हो बावली। बस्या बसाया ढूंढ उजाड़ दे 2 मिनट में। अच्छा, न्यू कह तू के ल्याई थी? तेरे तै तो घणा ल्याई सूं न्यू कह। टूम ना देती बेटी एक भी। टूम राखी तेरे धोरै। अच्छा, बटेऊ का था के? ठीक सै, तो दोनों लाग जाइयो, दोहरिया कमाओगे, अच्छे नोट कट्ठे करियो बेटी। बस तो तैयारी कर राखी तो कह दे खोल के न। मैं तो चाक्की के देखूं थी, बाणे किमे दाल दलूंगी। ठीक सै बेटी, ए ठीक सै, आ गया तो सुसरा। इतनी के राखी जाइए बस, या ले, के जरूरी सुसरा धोरै बात करनी, काट दे। देखी कोनी, वाह सै सुथरी बस, मेरी बेटी थोड़ी सुथरी है। आ गए के? आ गया। के बात, न्यू क्यूकर मुंह लटका रहे हो? तो के करूं, घर की चिंता रही जावै है। के घर था, के हो गया? उड़ै काम करण जी ना करता, बालक मेरे मुंह कान देखे जावैं हैं और मेरा पढ़ाण भी जी ना करता उनतै। यो ए काम मेरी गेला हो रहा है, भुलै थी मेरी गेला। थोड़ी देर पहला की बात सै, नॉर्मली बताई थी, मखा बेबे मैं जा के आऊँ एक बार बाड़ी में, अर तू वो कर लिए, कासण मांज लिए। चली गई, आगी, कासण नू के नू पड़े रहे, फोन पर लागी रही। जब तन्नै बेरा सै वा काम कोनी करै, क्यों कहा करै? आके अपने आप कर लेंदी तू। आप पे करना है तो फिर एक काम कर लो ने। उस दिन बाबू के आगे थम जिक्रा कर रहे थे अक न्यारे हो जाओ, होए जाओ, हाथ जुड़वा लो। मेरे बस की ना है इस कलेश में रहना। तो बाबू भी तो ना मानता, वो नई आंट लगा देगा फिर दोबारा। मन्नै ना बेरा, वा चीज तम देखो। के देखो, के ना मेरी इसकी गेला पार ना पड़ै इब। रोज रोज के आड़ै सींग फंसेंगे तो लोग तमाशा देखेंगे, बात मेरे ऊपर आवेगी। तो पार तो मेरी भी ना पड़न लाग रही। हाँ तो आशु ताई किमे कहूँ, सुणै कोनी मेरी। ठीक सै भाई, घणा बड्डा हो गया तू तो, इस तरां बात बोलण लाग जा, स्यामी भी हो लिया मेरी वो। हाँ ठीक है, तो मुंह फोड़ के ना कह दे बाबू तै। बाबू नै जिसके कहना रहना हो, उसके कहना रह लेगा, पर मैं कोनी, मेरे बस की कोनी बड़ै। तो बाबू तो आप ही रखांगे, या बात तो देख मैं अड़ाऊंगा बाबू के। भाई बाबू देख, सिर मारे ना बड़ा तूने, न्यारा ना होना। चाहे बाबू थारे कहना रह लो, चाहे उनके कहना रह लो, मन्नै उस चीज तै कोई प्रॉब्लम कोनी। हाँ तो देख, मोटा रासा तो यो है ना कि रोज की रोज ये बांगड़ बाजै, घर अकेला मेरा कोनी, अर ना मैं अकेली इस घर में बहू आ रही, बहू दो हैं, काम तो दोनों तै करना पड़ेगा। तो ये बात मुझे समझ में तो आंदी तो कोनी। बात तो वा है ना, नासमझी का खेल हो रहा है कि बालक बुद्धि लगा ले, चाहे उनकी, चाहे अड़कपन लगा ले, समझ में कोनी आण लाग रही। या जिस दिन तै घरां बड़ी है ना, बस पूछे ना, कति नरक बना दिया घर। और सारी बात आशु उसकी मानण लाग रहा है। सब तै बड़ी प्रॉब्लम तो या हो रही है। प्रॉब्लम के है, अगला तो मानै ही है, थारे की ढाला थोड़ी है। साल साल, डेढ़ साल साल घर नै ना जाण देवै, के करेगी जाकर नै? जा, चल जा घरां, जा इबे। ले। यो कोई जाण का टाइम है? चल जा इबे। हाँ तो फिर यो या बात करण, जिक्र करण का भी टाइम कोनी। हाँ तो मन्नै ना बेरा, मेरे ऊपर बहस मत ना करै इस बात की। देख, उनके कारण अपनी और लड़ाई बाजण वाली है बिना काम की। हाँ तो लड़ाई ए बाजेगी और के होवेगा? नून देखै है, उननै कहवै तो वे सिर पावैं, तमनै किमे कह दूं तो थम मेरे सिर पाओ, मैं कित जाऊं फिर? मैं तो सिर पर ना आया, फिर सिर पर तू आण लाग रही सै। देख बाबा, मैं हाथ जोड़ के कहूँ, बाबू तो जो बात कर रहा था, वा दोबारा कर ले, और बस हो लिया, इब जितना दाना पानी इकट्ठा का था, वो खत्म हो लिया। इब चिड़िया ना चुग के ना उड़न की बाट देखण लाग रही है। ठीक सै, कह दूं बाबू नै, बाबू कति अंत आ लिया है, पानी कति सिर तै ऊपर जा लिया, इब कोई रास्ता है ही कोनी। हाँ, तो कोई बात थोड़ी है यो। अगर रोज की रोज एक बात के ऊपर टॉपिक ठाए रखा, कर ल्यो काम, पानी लेके आऊं मैं। तो लिया तो फिर बड़ांदी जाई के बाहर तई। चल पड़े बेटा। हाँ, चल पड़े बाबू। चलो ठीक है बेटा, मैं देख, मेरी बात सुनो, आड़ै घरां किते भी कहा सुनी हुई, यो अपना घर था, परदेश में कमाण जाओ, सुथरा ढाल, सब गेला राम रमी, दो पीसे कमाओगे और दो पीसे बचाओगे तो थारे काम आवैंगे, और किसे काम कोनी आवैं। और मेरे आली रही बात, मेरे तै रुपया देने की जरूरत कोनी, ठीक है, थाम अपना सुथरा टाइम पास कर जाओ। और बेटा, तू घणी समझदार है, तो समझाओगी इसनै, यो तो अनाड़ी है, ठीक है। और बेटा, बीरबानी का हक हो है, अक मर्द माणस नै क्यूकर चालणा है, क्यूकर चलाणा है, बीरबानी चलाया कर, ठीक है। ठीक सै बाबू, कोई शिकायत ना। अच्छा, मैंने उड़ै कमरा की सेटिंग कर ली ना? सारा इंतजाम हो गया बाबू, बस जाके सामान टेकना है और कल तै इंटरव्यू हमारा, फिर नौकरी लाग जावांगे। चलो ठीक, मैंने बता, जाडा जुडा टाइम हो रहा है कि मैं कोट काट पहर लेंदा। ना, वा गाड़ी आवै है, गाड़ी में बैठ के जावांगे। अरे भले माणस, गाड़ी तो आवै है, मैं मानूं, जब ठंड लागी तो और उड़ै सणक बगावा, बता, उड़ै नौकरी करेगा कि तू खाट में पड़्या रहेगा? कोई ना बाबू, मेरी चिंता मत करै, मैं सारे काम कर लूँगा। बावली बात करे बेटा, बाप ने चिंता नहीं हो री, किसने होगी? या सै तो सही, या मेरा ध्यान रखेगी। या ध्यान रख री, कह दे या बेटा, इतनी लापरवाही क्यों करो? इन्हें भरा के ले जाओ किमे कोट काट। बाबू, मैंने तो कही थी, कोनी पहने, तो मैं क्या करूँ? कोई ना, पहर लूँगा, बैठ के पहर लूँगा। थोड़ा किमे खाण पीण का ध्यान रखा अपना। हाँ। यो शहर में चल रहा है ना, अड़गम सड़गम यो ना खाइए। अपने सोथरे ढाल की चीज जो अपने घरां खाया करां, ये चीज खावे। घणा गैस का बणोड़ा नहीं खावे बेटा, लाकड़ी मोल ले आवे, चूल्हा जला ले। उड़े चूल्हा कोन जला बाबू, उड़े तो गैस की रोटी खावांगे। मेरी बात सुन, शहर में भी सारे काम हो सै। मानूं इस बहू ने चूल्हा कोन जलाना, सीख तो सके है। ऐसे ऐसे कोई भी काम हो, आपां करांगे ना, न्यू कह आज थोड़ा बण्या, तड़के घणा बन जाएगा। इब तम उड़े कंपनी में जाओगे ना, उड़े भी सीखोगे। सीखांगे बाबू। है ना? किमे नी किमे तम सीखोगे, किमे नी किमे सिखाओगे के। कोई सा भी माणस आवे, थारे तै सीखेगा, है ना? न्यू कह अगर माणस का माणस सहारा होगा, एक दूसरा सहारा बिना गाड़ी कोन चल्या करे है। अर एक बात और कहूँ, किसे गेल्यां लड़ाई घुड़ाई नहीं करनी है, क्योंकि शहर में कोई थारा नहीं है और ताम किसे के नहीं हो। तामे परदेसी, अगले परदेसी पाओगे। बोल बतला के सुथरी ढाल राम रमी तै, देखूंगा कितनी शाबाशी लेके आओ उड़े, ठीक है? ना ना बाबू, तेरा नाम रोशन करांगे। बस बेटा, मैं तो यह चाहूँ। चलो बाबू। ठीक है बेटा, जाओ। ठीक सै बाबू, चलो। ठीक है बेटा, लो, जाओ। और देख रहे कि समझाण लाग रहा हूँ, ठीक है? मैं सारे घर में टोह आया, तू आड़े बाहर में बैठी है और सारा काम कर लिया, इब भी घरां ना आई। के करूँ घरां आके ने? ईब के हो गया? घरां क्यों कोनी आवे? घरां बड़ते के साथ तो सारा घर खाण नै आवे है। वो क्या था वो है? इब तो सुथरी ढाल देख न्यारे भी हो गए, बढ़िया काम चालण लाग रहा है, अच्छी इनकम होण लाग रही सै, फिर भी तू न्यू कह घर खाण नै आवे है। क्यों? जिसे भी हैं, हैं तो अपने घर के सदस्य हैं। इब बाबू बाहर ताशां पे बैठा रहवे, थम अपने ड्यूटी पर चले जाओ, मैं अकेली उड़े इस घर में के करूँ, भीतां तै बतलाऊँ। तो अपने सही है, तीन सदस्य हाँ, बिराना कौन हो गया इब? क्यों, एक छोरा है इस घर में। ले भाई, सही कहा ना, इन लुगाइयां का दिमाग किसे समझ में कोनी आवे। वो घरां थे कलह करया करदे, जिब तो बोले न्यारे हो जाओ, न्यारे हो जाओ, इब वो बाहर लिकड़ गए तो तेरा उन बिना जी कोन लागण लाग रहा। मैं जी लागण की बात ना कर रही, इब मैं अकेली उड़े के करूँ, नू बताओ, उस एक कोठड़े में पड़ के न के कर लूंगी मैं? आगी आड़े कर लिया काम, बैठ गई थोड़ी देर, कोनी जी करता मेरा घरां जाण नै इब्बे। दो चार सहेली बना ले, उनके लिए गप्पे मार लिया कर। हाँ, बस यो ही काम रह गया, इब लुगाइयां ते बतलाऊंगी। देख स्याणी, किम्मे कह ले चाहे, मैं उन घरां ना बड़न दूं फिलहाल, समझ गई? क्यों? इब तो बाबू जीवे है, थम कौन होगे घरां ना बड़न द्यो, इतने बड्डे? उनका खुद का फैसला था यो। फिर अर घरां दी उनने फिर दांदा बजा दिया, फिर क्या कर लेगी? सुधरे थोड़ी हैं। सही कहा ना, कुत्ते दुम कदे सीधी ना होया करदी। ऐंठ तो थारे में भी वाए है, वा कुत्ते की दुम की बात है ना, थारे पे भी लागू होवे है। नाक नीची तो तम भी ना करते अपनी। मेरे में तो हजार कमी तन्ने दिखी जावे है। बस। कितनी सफाई दूं? सफाई तो मैं मांगती ए कोनी। जोड़ पर बात करण लाग जाऊं, ओडे भाई बस पॉइंट टू पॉइंट, जणू तो रट रख्या जुबान पर, वो ही बोलणा है। ला, तेरे दिमाग में के बस उड़ी चली जावे है, धोरे किसे टाइम बैठ जाओ, शांति से बात करनी ही नहीं, किसे बात का रोला कोनी अपना, फिर भी मुंह फुलाई पाओगी। इब भी होश में आ जा, बेहोश होगी के? ना, बस न्यू ए चिंता सी हो रही थी उनकी। बाहर रहे हैं, क्यूकर रहते होंगे। उन अपनी चिंता सै के, अपने दोनों नंबर ब्लॉक लिस्ट में मार रखे उनने। तो नंबर ब्लॉक लिस्ट में डाल दिया तो क्या हो गया? है तो घर का पर। हाँ, तो उनका मन में खारस है, जिब्बे नंबर न्यू करे होंगे उनने। अर आपां इब ताईं नंबर उनके ब्लॉक लिस्ट में भी ना मारे हैं। न्यू उम्मीद सै कोई ना कोई फोन करेंगे राजी खुशी, आपां भी उन्हें फिर पूछ लेवांगे। फिर उनका घमंड भरया पड़ा है, झुकदे ना वे। घमंड एक कै ना है, एक कोनी, घमंड दोनुआं कै ना। दोनों न्यू सोचे कि मैं इसते बड्डा और वो न्यू सोचे मैं इसते बड्डा। तो पितरनी, मैं तो कई बार फोन मिला लिया उन धोरे, जिब ब्लॉक लिस्ट में बात हो किस तरह की, न्यू बता दे। बाबू की भी बात ना होती के? बाबू की बात ना करते वे। बता ई, इसमें बाबू का के खोट सै? जाम कै नै ओड़ जोड़ कर दिए, पाल पोस दिए, पढ़ा लिखा दिए तम। अरे तम उस बुढ़ापे में उसकी दुर्गति करण तो मैं के कहूँ, बाबू न्यू बता दे ना, सारी बात घुमा फिरा के मेरे पे घेर देगी। बाबू ने किसी चीज की कमी है अपने घर? मैं की मना करती, चाल, मन्ने तो काढ दी मेरी झाड़ू और कर लिया मेरा काम। चाल, चालांगे घर ने। बरड़ाई जा कर बस न्यू ए। यो गजरेला है, गजरेला बध गया, गाजर भी ना बधेंगे कोनी। यो धनिया से यो नीचे न जांदा जा से। माए। हाँ बेटा। तेरा नहीं बेरा पाटा, हांडे जा पूरे दिन। अरे हांडण ने कड़े जा थी, मैं घेर में आई थी संभालन ने, फिर पाँ दुखण लागे भाई। उसका फोन आया था। बैठ के। किसका? बेबे का और किसका? आ रहा की बे? मिलाऊं सूं। मिला दे। ले। हेलो, तू न्यू कर। वो गा देख, तुड़ावेगी। वो खुट्टा बदल उसका, जा खड़े हो। फिर रुक्का मारेगी। हेलो। हाँ बाणे, राम राम। इसती क्यूकर बोलै है न्यू, माड़ी माड़ी? के? अच्छा, फिर मैं के करूं तो इब? घर तै काढ दिए तो पीसे कोनी दिए होंगे अगला ने, किराएदारां ने। उनमें के खोट सै? थारा है खोट, जो पीसे नहीं दिए तो भांडे फेंकेंगे बाणे, और के है? के? हे बावड़ी, तन्ने न्यू बेरा है ब्याह में कितना खर्चा लग गया था, अर भाई पे बोझ आ रहा है, वह उतरने मुश्किल हो रहे हैं, अर मैं बीमार रहण लाग री मैं, अर दवाइयां का पूरा पटना मुश्किल हो रहा है। अच्छा, मेरे के मील सीटी मारे है, न्यू बता तू। ले उड़ै उन पे, तेरे ससुरे ने कह, उन कह, वो बण्या हांडै था लपटी डेंट। मैं पीसां आला सूं, मैं न्यू सूं, मैं एकेडमी खोलूं सूं, मैं न्यू करूं सूं, हॉस्टल से, इब कड़ै गए पीसे? ए, ऊं 100 बर बात कर चाहे, अर 100 बर फोन कर, पीसा खातर मन्ने ना दुखी करे। बावली हो री सै तू। तो माँ, किमे दिक्कत आ तेरी, दे दे। क्यां तै दे दे? अपना घर कोनी चाल रहा, क्यां तै चाल रहा? तड़के ब्याहूंगी जिद दे देगी या? तड़के ही तड़के देखी जाएगी। हाँ बा, देखी जागी। ले मैं आवर ल्यूं। दिख थाप, मन्ने काटना कोनी आना, तेरा दो मारूंगा ना तू। काट दे। तू बावला हो रहा इसके, क्यां तै दे द्यां? के आग लाग रही है उनका, न्यू बता तू। तीन मलंग रहे कमावणी। पहले इतना एज दिखावै थी, इब साफ नाटगी, तेरा नहीं बेरा पाटै। एज न्यू दिखाऊं थी, सुथरी ढाल आपका ढूंढ बसा लेगी। बुला चपड़ा के ने काटी थी रांड, तने बेरा कोनी। ये पीसे ही बता, मैं कड़े खान खुद रही अड़े। तो अपना कौन सा माँ? हाँ रे, मैं बाट कोनी देखूंगी पोता पोतियां की, तेरे को उनका तेरे को जोड़ूंगी। बावला ना हो, मैं टॉक्सी लागत ने, कमाया बहुत दोहरा सा सै। तड़के बहू भी आवेगी, रिश्तेदार भी आओगे, के कोनी खर्चा लगा? कम तै कम 10 लाख तो तेरे ब्याह में लागेंगे। वाह, गई बात सही, क्यों सोचा है? अरे सोचूंगी जिद्दे बनेगी। बेरा है ना माँ। क्यों सोचा सै? अरे किसी है तू? मैं किसी है? लुगाइयां बरगी लुगाई। भाई, भाभी। कुलदीप। राम राम भाभी। राम राम। कित गया मेरे भाई? वो तो बारणे ने जा रहा है, पर के बात, तन्ने भी घणे दिन में चक्कर मारा, घर भूल गया था के? घर कोनी भूला भाभी। तो? वो टाइम ए ना लगा। अर किमे वे आसुर जाए पाछे ना, कम ए जी करे मेरा आण में। हाँ, बस उनके जाए पाछे तो घर भी न्यूए सुन्ना सुन्ना सा हो रहा है। पहली तो आ जाया करदा, क्यों आसू खेत में चला जाया करदा ना मेरे गेली। ये मेरे भाई ना टेम रहो कोनी। और बता, ठीक सै? ना, ठीक तो कोनी। के बात? वो आसुर तै मेरी बात हुई थी। अच्छा, ठीक ठाक तो होंगे वे? वो तो ठीक है, पर वो ये उदास उदास मन हो रहा था उसका। उदास उदास मन हो रहा था? बात के है? बात बता तू, के बात हुई है तेरी उनते? के कहवे थे वे? भाभी, तन बेरा उनके कितने माड़े हालात चल रहे हैं। टेम की टेम पर जमा मांगी खाण की हालत आ रही उनकी। हमने क्यूकर बेरा लागेगा? म्हारे तो नंबर ए उसने ब्लॉक लिस्ट में डाल राखे हैं, बात ए ना होती किसे ते। अर म्हारे धोरे उसका नंबर भी तो कोनी ना दूसरा, क्यूकर बात करें, ना कोई जान पिछाण उड़े। मेरी बात होया करे उसते, बतावै था। होया करे? अच्छा, तू एक काम कर, तो फोन मिला के उन्हें न्यू कह दे, घर ने आ जाएंगे वे। मैं कह दूंगा उसने। भाभी, तन बेरा उनमें के बन रही है, एक भी रुपया कोनी उनने, जहर खाण ने भी रुपया कोनी उनकन। हाँ, तो मैं वही कहूँ हूँ, तू एक बार फोन करके कहवे ने, घर ने आ जाएंगे। इब तो किते काम पे जा रहे होंगे, शाम ने आया करे 7-8 बजे ती, जब फ्री होया करे, और जिब्बे मेरी बात होया करे उनते। अच्छा, देख ले ना, मन्ने भी आवाज सी सुण जागी और तसल्ली ही पड़ जागी। खुद का नंबर कोनी उनका, वो पड़ोसियां कन मांग के जिब फोन करया करें। क्यों, उनका फोन था तो? बेच बेच दिया सारा उनने टोटे में। अच्छा, सुण तो, तेरी बात होवे ना, तो उन तै न्यू कह दिए, अक दोनों जणे घर नै आ जांगे। मैं कह दूंगा, लेकिन मेरी मानैं कोनी वे, मानैं तो थारी है गे। मेरे भाई कन फोन करवा दिए। फोन तो तू ए करिए, म्हारे तो नंबर उसने डिलीट कर राखे हैं, ब्लॉक करके नै। इब हम कित तै करांगे उसतै बात? तू फोन करके our new कह दिए, अक थारे घर तै बात आई है अर घर नै चले जाओ। ठीक सै भाभी, मैं कह दूंगा। पक्का यो काम कर देगा ना? हाँ, कर दूंगा। लेकिन एक बात बताऊं, जिब वे आ जावैं ना घरे, गेलड़ी बात ना ठा के ल्याइयो, आराम तै सुथरी ढाल तै रह जियो। ना, पुराणी बात क्यों उठाणी है? अर समझणा तो पड़ेगा, होगी जो पाछै होई। हाँ, हाँ, हो जाएगा एडमिशन। भाई, राम राम भाई। हो रही सै भाई, राम राम। भाई, म्हारे पै बहुत बड़ी गलती होगी। गलती? के गलती होगी भाई? घर छोड़ के नहीं जाणा था भाई। तो फिर भी किसी ने कही हाण की? भाई, हाथ जोड़ां, हमने माफ कर दे। भाई, रहने दे तू। भाई, इतने बुरे हो गए के मुंह फेर के खड़ा हो गया। एक बार अपने छोटे भाई कानी देख तो ले, मेरी हालत किसी हो रही है। अरे छोड़ ना यार, होगी गलती, होगी गलती, भुगत फेर गलती कर दी तो मन्ने के बतावै है? भाई, थारे सिवा है भी कौन और कित जावांगे? भाभी राम राम। होगी भाई गलती म्हारी। इन्हें कह दे, उल्टे चल जाएंगे। क्यों? क्यों चल जाएंगे उल्टे? अर उन तै के नजर चुराओ तम? भूल गए? एक माँ तै जन्म ले रखा तमने। यो भूल गया बात, मेरे तो याद सै सारी। और तन्ने बेरा कोनी, के करके लिकड़े सैं घर तै, आज इन्हें घर दिख गया यो। के बात होगी? छोटे गलती ना करेंगे तो कौन करेगा? हाँ। बड्डे हो तम इस घर के, तमने तो समझणा चाहिए। अगले नै अपणी गलती का एहसास हो रहा है, आगे ना वे माफी मांगण लाग रहे हैं ना। हाँ, तो तम इतने बड्डे क्यों बणन लाग रहे हो? किमे और कबाड़ा करण आए हैं ये? ना भाई, कुछ कबाड़ा करण ना आए हम, म्हारा सब कुछ बर्बाद हो लिया, हम तो रोड पै आ गए। इब थारे सिवा म्हारा कोई कोनी, इस घर के सिवा भी कोई कोनी। हमने माफ कर दे, हाथ जोड़ां हां। रे, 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 तेरी सासू ना है? हैं? वो शहर ना है, वो नौकरी ना है? भाई, थारे तै बड़ा कोई कोनी, तम सो तो सब कुछ है, कट्ठे रवांगे तो सारी चीज हो जांगी। हमने माफ कर दे, गलती मानां, दोबारा कदे जीवन में गलती नहीं होगी। भाभी, हमने माफ कर दे। मन्ने तो माफ कर रखे हो, बात तो इनकी है ना। मेरे कानी के देखो हो, भाई है वो थारा। अगर थम गलती करोगे तो बाबू थमने ना सुणावैगा के? के बात सै? आ गया के तू? बाबू राम राम। राम राम तो ठीक सै। बाबू, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी, हम घर छोड़ के चले गए। कुछ भी नहीं बचा बाबू, सब खत्म हो गया, रोड पै आ गए हम तो। बेटा, मन्ने समझा के भेजे तम, अक हिसाब से रहणा है, बाहर जाओ, परदेस है वो, थारा घर कोनी। ये मेरे कानी तू के देखै है? तेरा छोटा भाई है मैं, बड़े लाड करे है तन्ने, जितनी भी गलती करी हर बात तन्ने इसी माफ करे है ना, ये भी माफ कर दे। ना बाबू, माफ थोड़ी करे, ये तो सीधे जवाब देवे हैं। अक बड्डा बन के गया था इस घर तै, इब के रह रहा इस घर में? या बहू ठीक कह है, गलत कोनी कहंदी। रविंद्र, तू आखिर में फिर भी बड्डा है, our new कहा करें, बड्डा भाई तो भगवान के समान होवै, कर दे इसने माफ, यो फिर भी तेरे तै छोटा है, बालक है तेरे आगे। पागल हो रहा है के? भाई, तो बहुत कुछ उल्टा बोल दी थी आप तो। अरे कोई बात ना, गलती छोटे करया करें, अर बड्डे उनने माफ करया करें। तड़के का बोल्या, सांझ में उल्टा आ जा, तो उसने भुल्ला थोड़ी कहवे हैं। ना, ठीक है बेटा, अर मैं तो न्यू कहूँ, इस समझदारी से काम चलाओगे ना, तो मेरे ख्याल में फिर बस जाओगे। आगे तो नहीं करो गलती। ना बाबू, ना, कदे कोनी करां। चलो, कर लो अपना काम। जाओ भीतर।